जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। अब ए समय के बड़े खबर आत हे कांकेर जिला ले, जिहां भानुप्रतापपुर म ग्रामीण लोगन मन लंग मारपीट के खबर सामने आए हे। बता दन के तीन व्यक्ति ला गांव के लोगन मन जबरदस्त पिटाई कर दिए हे। बड़े खबर आप मन ला बतात हन, कांकेर जिला के भानुप्रतापपुर म गांव के लगभग 20 लोगन तीन व्यक्ति ला जमके मारपीट करे के मामला आघू आहे। अउ बता दन के सबो जो घायल व्यक्ति हे, उमन ला अस्पताल म भर्ती कराए गए हे। गाली गलौज ल लेके उपजे विवाद ह बड़े घटना म तब्दील हो गइस। गांव के लगभग 20 लोगन तीन लोगन के जमके मारपीट करिन। कई लोगन घायल भी हो गए हे। घायल मन ला अस्पताल म भर्ती कराए गए हे। अही खबर म पीड़ित लोगन मन के का कुछ कहना हे, आवा सुन लेथन। एमन रिपोर्ट लिखा के गिन यहाँ से। ओकर बाद अभी का हे, एमन सुरजन, उमेश और रामरत्ती, नेहरू राम खेत तरफ से आत रहिन हे। तो मेरे तरफ से प्रकाश दास महंत, रामदास महंत, कोमल दास, शंकर दास, पूनाराम कांगे और महेंद्र कांगे, सुबीर पोटाई, एमन सब बहुत से अउ 20-25 आदमी रहिन, गेड़ा धर के गिन सुरजन घर के पास चौक में। और सुरजन साहू कहाँ है कह के पूछिन, और थोड़ा देर बाद सुरजन साहू आइस, ओकर बाद एमन गेड़ा से ताबड़तोड़ हमला कर दिन। ओकर वजह से तीन आदमी के सिर फूट गए हे, ओमन हॉस्पिटल में भर्ती है। अभी छोड़ाए के दौरान मोर कपड़ा में ब्लड वगैरह हो है। जो मार खाए हे तेन ह। अच्छा, कहाँ कहाँ लगे हे? सिर लगे हे, हाथ, यानी एक के सात टाँका लगे हे, एक के छह टाँका और एक के पाँच। अच्छा, कतना मारे गिन, के झन मन मारे? मारे बर तो ऐसे 20-25 लोग रहिन, फिर बहुत दो तीन बड़े बड़े जो लाठी पकड़े रहिन, ओमे सर पे वार करिन। हादसा रहिस सर, ये होली के दिन एक वृद्ध आदमी, मतलब 65 साल उम्र के, हाँ, बुजुर्ग ला मारे रहिन, ओकर खिलाफ हमन ह थाना रिपोर्ट करे बर गे रहे। तो तुम लोग हमारे खिलाफ, मतलब, गवाही देते हो, थाना में बयान देते हो, तुमको भी मारेंगे करके ये लोग हम लोगों को रात में टारगेट करके मारे हैं। कहाँ कहाँ लगे आप लोग? सिर में लगे सात आठ टाँका और पैर में लगे। अच्छा, कितना समय होइस घटना? वो लगभग 7 बजे के आसपास। अच्छा, और अपन जो सियान हे, जो सरपंच हे, वहाँ अपन बताए कि नहीं बताए? नहीं बताए। काबर? अब हम वहाँ तो तुरंत ही नहीं आए, लाके दी, तो ओकर बाद फिर बता देंगे। दिनांक 29/3/2021 की बात है, रात को 8 बजे दिनेश साहू ने एक एफआईआर कराया था कोटद्वार में कि उनके पिताजी चिंताराम को मारपीट किए हैं महेंद्र कांगे के द्वारा। तो उसमें हमने एफआईआर करके विवेचना कर रहे थे और उसी दिन फिर शाम को जा करके इन लोगों ने हमारे खिलाफ रिपोर्ट लिखाए हो करके फिर उनके साथ मारपीट किए हैं रात को करीब 7 बजे के आसपास। तो उस पर हमने बलवा कायम किया है, जिसमें नौ मुलजिम हैं और अभी उसमें विवेचना कार्यवाही चल रही है। फिर उसके बाद जो मारपीट करने वाले हैं, उन्होंने रिपोर्ट किया है कि ये जो मार खाने वालों के खिलाफ, तो उसमें भी हमने एक एफआईआर किया है, 294, 506, 323, 34 का। ज्यादा जानकारी बर हमर विशेष सहयोगी मनीष जी जुड़त हे, जानबो का हे पूरा मामला। मनीष जी, कोन तरह के घटना होइस, गांव के लोगन मन लंग मारपीट होए हे, का कुछ जानकारी हेवय आप मन के पास? जी हाँ, मैं बता दूं, ग्राम सिलतरा में 29 तारीख को एक बूढ़ा व्यक्ति बैठे रहिस हे, नशा के हालत में तीन चार लोग मन आइन और विवाद तू तू मैं मैं होके एक विवाद करके मारपीट करे गिस। मारपीट से ओकर पश्चात दो तीन चार जो युवा भाई मन हे, तेमन थाना जा रहे हैं रिपोर्ट लिखाए बर और लिखवा के ओमन शाम को वापस आ रहे हैं घर, घर से फिर खेत गिन, खेत से वापस आ रहे हैं। तो जो अपराधी मन हे, जेमन टीम हे लगभग 20 झन या 25 झन लगभग, एमन टीम बना करके बांस लेके ओमला मार, एकर वजह से मारपीट कर गिस कि हमार खातिर तुमन वहाँ रिपोर्ट लिखाए बर जाओ, स्थिति वहाँ ओमला मारिन और बहुत गंभीर स्थिति में और सिर भी फट गए हे और एक झन के पैर टूट गए हे। ओमन पास के अस्पताल में धनेली में एडमिट हे और इलाज जारी हे। जी मनीष जी, मारपीट के बात करबो तो बात का होय रहिसे, का बात से मारपीट होइस, लोगन मन अतका उपद्रव कैसे हो गए? सर, मैं बता दूं कि मारपीट एकर वजह से होइस कि नशे की हालत में रहिसे, होली के दिन रहिसे, बूढ़ा व्यक्ति वो तरफ से गुजरत रहिस हे, तो व्यक्ति मन ह मारपीट कर गे, मारपीट करिन ओला, बूढ़ा व्यक्ति ला। ओकर बूढ़ा व्यक्ति के गंभीर, एकदम खराब, गंभीर स्थिति में हे। तो चार युवा मन ह ओमन कंप्लेंट लिखाय बर पास के थाना में, कोरर थाना में रिपोर्ट लिखाय बर गे रहिन। फिलहाल ये मामला में अभी कौन तरह के कार्रवाई करे जात हे, मनीष जी? एमे से फिलहाल अपराधी मन के अभी तक से बस बयान लिए गए हे और इस तरीके से एसआई भी कोई कार्रवाई अभी नहीं करत हे। अभी तक से कोई कार्रवाई ना कोई बुलावा नहीं होथे थाना में अपराधी मन के। जी मनीष, पीड़ित लोगन के बात करबो तो का कुछ मांग हे उखर मन के? पीड़ित मन के मांग हे कि अपराधी हे, ते ओला कड़ी से कड़ी सजा होनी चाहिए, ये मांग हे। जी मनीष जी, ये तमाम जानकारी बर आप मन के धन्यवाद। तब भानुप्रतापपुर म गांव के लोगन मन ह उपद्रव हो गए हे, तीन लोगन के जबरदस्त मारपीट करे गए हे। फिलहाल घायल व्यक्ति मन ल अस्पताल म भर्ती कर दिए गए हे, जिखर इलाज जारी हे। बेरा हे ब्रेक लेहे के, देखत रहा न्यूज़ 36।